कोन बोलत हस जी? आदमी बोलत हों जी। हाँ? आदमी बोलत हों। हाँ। त नाम उम ला बतातेस, कोन आस ते कहिथंव गा। मैं बोचकू आंव गा। हाँ, बोचकू आस? मैं त माटिया बोलत हंव। हाँ। त कहाँ बोलत हस? मुहूं ल बोलत हंव, कहाँ ल बोलत हंव? त दुनिया कहाँ ल बोलथे, पाछू ले? काबर लगे हस तेला बता। कोन हे? ते ह। हाँ, मैं तो ऑफिस में लगे हंव। ऑफिस में? वाह, त जी। का ऑफिस में यार? बिजली ऑफिस में लगे हंव भाई, 5-6 महीना हो गे। त तुमन बिजली ऑफिस में का करथो जी? वाह, गांव मन में लाइन ह बिगड़थे त लाइन दे जाथंव मैं। अच्छा, अच्छा, वो लाइन वाले हो का? हाँ, हाँ। अरे, हमरो घर बहिनी एक हफ्ता पहिली लगे हे जी उहें। अरे, वहू बिजली ऑफिस में लगे तोर बहिनी हे जी? हाँ, हाँ। हाँ, त मोरे असन वहू ह गांव जाके लाइन देत होही तोर बहिनी ह। बस। कुछ भी बोलथस। कइसे कवरे जरिया पकड़ लेथे रे? साले कहाँ कहाँ फोन आ जाथे रे? ले नहीं डहर रेंगत आ ना जी। मैं पैदल में चढ़ के आवत हंव। का पैदल में चढ़? अबे, ए काय रे? एक ठो मछरी देखे हस, पानी में तौरथे रे। हाँ। ए, उछी। त तोला काहीं नहीं मिलिस रे, मछरी के पहिन के आ गे हस? का हे, एकर सेती पहिनथंव। हाँ। कभी-कभी नाक ह बोहा जाथे। हाँ। ते पोंछथंव अइसे। साले, साले। तभे ते मोरे रोल म आथस बे। सुन ना। हाँ। अब्बड़ दिन में मिले हन भैया। हाँ। अउ ये जतका देखत ते मन सबो निकल गे। थोड़ा बहुत बचे हे। हाँ, हाँ। हे नहीं? हाँ। एक काम करथन। का काम? हैं? का काम? अब इही म डुबकी लगाबो, का करबो? सबो गंगा चल दे, अतके गंगा बचे हे। तब बीच चंदुआ परे हे। त ये नहाए वाले नोहे मोर ददा। त का वाला हे? ये समाज रूपी गंगा हे। अच्छा, समाज रूपी। हाँ, ये म हमन ला डुबकी लगाना हे। अरे। हाँ। त कइसे लगाना हे? त एमन कोन हे जानता? कोन हे? नहीं जाना? हाँ। जतका हमर भैया बइठे हे, देख ले। हाँ। वह तिहां जात ले। हाँ, हाँ। एमन कोन हे जानथस? कोन हे? एमन शंकर भगवान के समान हे संगवारी। एमन शंकर भगवान के समान हे? पूरा, पूरा। त शंकर भगवान तो आज जींस पहिने हे गा। कलयुग हे, कुछ भी हो सकथे। अरे। अउ जतका दीदी दाई मन बइठे तेला जा देखत हस। हाँ। एमन कोन हे जानथस? कोन हे? एमन ह पार्वती के समान हे संगवारी। एमन पार्वती हे? हाँ। त पार्वती सूट पहिने हे गा? ये कलयुग हे, कहीं म आ सकथे भगवान। अरे। अउ जतका नान नान बइठे ये डहन देख। एमन कोन हे जानथस? कोन हे? एमन ह गणेश भगवान के समान हे संगवारी। एमन गणेश भगवान हे? हाँ। एखर तो सोंड़ नहीं दिखे गो। सोंड़ नहीं दिखे हे, दोनों ठन अइसे बोहाथे ना, हाँ, हाँ। तब दिखथे सोंड़ हे। अच्छा, वही सोंड़ हे। हाँ। अरे। त एक काम करथन, हाँ। जय जोहारी कर लेथन, तेखर बाद आगू डहन बढ़बो। हाँ, हाँ। हे नहीं? हाँ। अउ संगीत वाले मन ला बता दे, एको झन मत उठे कि रहो। उखर मन के हिसाब ला सुना कन करबो। हे नहीं? हाँ। त जय जोहारी करथन। ते कति ल करबे? मैं हाँ दीदी मन डहन। मैं जानत रहेंव। ले तिही जय कर ना, दीदी मन डहन नहीं, भैया मन डहन कर लेथंव। मैं करंव? हाँ, ले, ले, ले। हाँ। तीन में, तीन में। एक, दो, लेना रे। ये तीन कहेच नहीं हे। एक, तीन। पाँव परत हों पार्वती मैया। हाँ, तोर पूरा ससुर हे, हाँ। हाँ, पार्वती हो, हाँ। त कइसे, पूरा ससुर। त कइसे कहूँ? पाँव परत हों वो पार्वती दाई हो, अइसे कहा। अइसे कहे ना? अइसे कहा। वाह। ए, जमा नहीं, नहीं। नो, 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 गंदी बात। पाँव पर। पाँव परोच का? हाँ। कभू कभू ढेर लगथे साले। पाँव पर ना बे। मैं परत हों ता। हाँ, पर ना, अइसे भी नड्डा। पाँव परत हों वो पार्वती दाई हो। हाँ, हम भैया मन डहन से शुरू कर लेथन। लेन कर ले। पाँव परत हों गो शंकर भगवान हो। तो डेढ़ सास हे। कइसे मोरो ल बिगड़ गे? बने बोल ना जी। पाँव परत हों गा शंकर भगवान के। अच्छा, गा लगाना हे। त ते हो कथस यार। पाँव परत हों गो शंकर भगवान हो। हाँ। ना, ना, गणेश भगवान बचे। मैं नहीं परों। ए, उही बुद्धि के देवइया हे। कभू कभू देथे, कभू नहीं दे। चल, शुरू। शुरू। एक, दो, तीन। पाँव परत हँव गणेश भगवान हो। हाँ, खुशी राखी। ये जेला करत हे। एक काम करथन भाई। काय? अब अतका टाइम हो गे। हाँ। ये जम्मो झन तोरेच मुँह ताकत, कुछु कहीं अच्छा सन बताही कि। काबर, एमा पैसा चटके हे? नहीं, कहीं नहीं चटके हे, तोर मुँह ल देखत हे तेला कहिथँव। कहीं कुछु सुना देतेस कहिथँव गा। तहूँ ता तोला तो देखत होही। मोला नहीं जमे ना कहीं। नहीं जमे। सुना दे कुछु कहीं सुना। सुनना। हाँ। ओ का होथे, बड़े मन सुनाथे कथे। अइसे? हाँ, तहीं जा। त सुनबे? हाँ। ले सुन त फेर। बता। काला मांगथस रे? पैगी नहीं बोला बे, डंडा उंडा मांगथस। नहीं, वो मच्छर चाटथे ना। तो सरस्वती ने स्वर दिया कि गुरु ने दिया ज्ञान जी। बढ़िया भैया। तो सरस्वती ने स्वर दिया कि गुरु ने दिया ज्ञान, और माता पिता ने जन्म दिए के रूप दिए भगवान। अति सुंदर गा। तो घर निकला तोर ददा मर गे। अइसने मत बोल। नहीं समझे? हाँ। तो घर निकला तोर ददा मर गे, अउ बीच में तोर भाई। अउ पड्डौकी पड्डौका लेगे करनी करे तोर दाई। ए यार, ते मोर दाई उधर काबर कथस? नहीं समझे? हाँ। पूरा गहरे। समझ में नहीं करे। नहीं भाई। ये वो समय की बात है भैया। कौन समय के? जे समय श्री रामचंद्र जी 14 बरस के बनवास होय रहिसे, हाँ, हाँ, हाँ। उही समय की बात ये है। हाँ। तो घर निकले तोर ददा मर गे। कैसे मर गे? जब श्री रामचंद्र जी ये चौखट ला पार करिस, हाँ। राजा दशरथ के प्राण छूट गे। मर गे। अउ बीच में तोर भाई। यही बात समझ नहीं। लक्ष्मण ला शक्ति बान लगे रहिस बीच में भैया। हाँ, लगे रहिस। अउ पड्डौकी पड्डौका लेगे करनी करे तोर दाई। सीता मैया रावण हर के लेगे रहिस। हाँ, हाँ। उही समय की बात है। अब करनी करे तोर दाई बे। फेर आगे दाई। नहीं जाने? हाँ। कैकई माता ताय। अरे, मैं का जानों इसने होही कि। ले कुछु कहीं सुना डारे का ठन। एगा तोला त रामायण में जाथे काहे गा? कोन ला? तोला। जाथन रामायण में, महाभारत में घलो चल देथन कभी कभी। ना? तब महाभारत में का कहत रहोगे? अच्छा, ते रागी बनबे? हाँ। ले बन त फेर। हाँ। सुनत हस रागी? हाँ भैया। का कहते? भैया के? हाँ, साउंड ला देख। ये कैसे कैसे कथे यार, ये अंते कथे, अंते कथे। सुन ना, हाँ। एक काम करथन। हाँ। है नहीं? हाँ। चलथन घर डहन। चलबो का? हाँ, जाहूँ ना। हैं? मोला काम है। तोला काम है? हाँ, मैं जानत हँव। तुम्हर यहाँ डोकरी बलावत देखत तेला। जा, जा। जात हँव भाई। जा न, हम एके झन निपट जाबो जी, जा। अरे नाच नचनी रे झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये ते नाच नचनी रे झूम झूम के झमाझम नाच नचनी। बरसाय प्रताप, बरसाय प्रताप, रुपया टनाटन नाच नचनी। अरे नाच नचनी रे झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये ते नाच नचनी रे झूम झूम के झमाझम नाच नचनी। हेलो, हेलो। ए, हमर घर भाई हा कहाँ गे हे, कहाँ साले पता नहीं है। ए, मेचका, मछली मारे तोरे भाग गे हे। इधर हूँ, इधर हूँ। कौन दा इधर हूँ, कहाँ रे? पाँव परत हँव भैया। खुश रहा, खुश रहा। पाँव परत हँव कि? ए कुतिया। ए कुतिया उतिया मत कहा। अरे ए कुतिया के हो? ले। अब ते मोला ये बता। हाँ। ते कहाँ गे रहे अतका बेर ले? कोन ह? मैं कहाँ गे हँव? मैं तो इही जगह घूमत हँव गा। इही करा घूमत हस? मैं साले पूरा गाँव भर ला खोज डरेंव। मैं तो इहें हँव गा। तरिया गे रहे, तरिया। हाँ। चंदा भाई। भैया। हाँ। मैं नहीं। हाँ। भैंसी धोय ल गे रहे हँव। भैंसी धोय ल गे रहे? भैंसी धोय ल गे रहे हँव गा। हाँ, हाँ। तहाँ पंडरू म चघ गेंव। त पंडरू म चघे, पंडरू म मरही त बाँचही। पंडरू गा? त कामे चढ़ते? भैंसा म चढ़ते। भैंसी डोकरी हो गे हल्का हा। भैंसी, भैंसी नहीं केहेंव रे। अच्छा, पढ़े जाबो? हाँ, हाँ। पढ़े? सुन ना भाई, चल ना रे, स्कूल जाबो रे। स्कूल जाबो? हाँ। नहीं जाँव मैं। काबर? मारथे गुरुजी भदाभद। ए भाई, गुरुजी मारही तभे त ज्ञान आही रे। तोर जग हवे? तभे त मैं तोला चल कहत हँव। हाँ, चल, चल। चल, जाबो? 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 चल त फेर। भाई, ओए। एकाधन गाना म सुनाबे का? अच्छा, जावत ले। हाँ, ले, बहुत लंबा परी ना। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। ए, जन्मे। आगे सब लइका मन जी। अच्छा, अच्छा। ओ तू, एक ठन पड़ गे बेटी। एक ठन माई के। एक आध दोनों का। कइसे ते बकर बकर करथस रे? कइसे? काय? तू बइठ। कोन? ते ह। सर। काय? कुत्ता। मैं तोला कुकुर, कुत्ता नजर आथों रे? सर, कुत्ता। हाँ। ओ ना, खावत रहेंव मैं। हाँ। मोर रोटी ल धर के भाग गे। कोन ह? कोन ह? कुत्ता। फेर कुत्ता कहाँ से? हाँ, मोर भात ला घलो एक झिन चाट दिस। चुप बइठ। कुत्ता। ले बइठ। सब लइका मन आ गेव जी? हाँ। कइसे नइ सुनाय रे? एक ठन अउ माइक दे। ए धर वो, ते ठीक लगथस मोला। वाह। बइठ बेटा, बइठ। सब लइका मन आ गेव ना बेटी हो? हाँ गुरुजी। हाँ चलो, मैं हाजिरी लेवत हूँ, अपन अपन हाजिरी बोलहू ना। बेटी चंदा। आय हँव गुरुजी। लाइट ला बुता दे रे, चंदा आ गे। वाह। बेटी बसंती। जी गुरुजी। बसंती, इन कुत्तों के सामने मत नाच। काबर टूरी, गब्बर तोला पइसा दे का रे? एवा, माँ कसम मत नाचबे, तोर गोड़ में खूने खून निकल। नाचबो रे, नाचबो, तोर का करना हे? वो कांच में नाचवाथे। अबे! नाचबो। ये शोले पिक्चर के शूटिंग चलत का रे? अब तेरा क्या होगा कालिया? आपका नमक खाए सरदार। अब आयोडीन खा। बइठ बे। बेटी फुलवा। हाँ, बइठ जा बेटी। ओकर बंद हो गे गुरुजी, रुक। एक बार बोल ना गुरुजी। ओकर ये निकल गे, ओकर लीड हे। त तोला दे दे रे। दे बेटा। हाँ, एक घाव बोल। बेटी फुलवा। जी गुरुजी। ए फुलवा, मोला निक लागे फुलवा। यहाँ कोई शूटिंग चलत हे रे? हाँ? चुप बैठ। बेटी चकोर। गुरुजी। हाँ, बैठ जा बेटी। हाय, मोर दिल में कितना सुकून हे जी। तोर दिल ला बेटा काली वाला सुकून दूहूँ मैं। बिल बनावे त मुसवा खुसर जाही गुरुजी। अब बोलबे ना, इतना मार पड़ही, चुपचाप बैठ, किसी से बात नहीं करना है, ठीक है? बेटा टेंगू। यस गुरुजी। बैठ जा बेटा। बेटा छेरकू। जी गुरुजी। बैठ जा बेटा। बेटा चटिया, चटिया, चटिया। कान नहीं सुनाय? त तें चुप रहे कहेस ना। इकर सन चुप रहे बोले तोला। हाजिरी बोले बर मना नहीं करे रहे। त तें कुछ मत बोलबे कहेस ना। अरे त हाजिरी बोलना चाहिए ना। जय हिंद सर। बैठ बेटा, बैठ, बैठ। आधा एखर मारे नहीं उठ सकंव सर, लटका जाता है साला। त तोर ड्रेस नहीं है रे। त तोर ड्रेस नहीं है रे। चुप बैठ। मैं तुमन ला कल सवाल जवाब याद कर कहूँ के बोले रहे हों ना? याद करके आए हो? जी गुरुजी। चल बेटी चंदा बता, हमर भारत के भूतपूर्व राष्ट्रपति का नाम रहिसे? प्रणब मुखर्जी। कइसे, तोर बड़े ददा हे? नहीं गुरुजी। त? माननीय प्रणब मुखर्जी। हाँ, बैठ जा बेटी। बने टेका के बोले कर ना हो। बेटी बसंती। जी गुरुजी। हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री का नाम हे? भूपेश। का? भूपेश। तोर लइका हे? बने बोल ना बेटी। श्रीमान भूपेश बघेल। हाँ, बैठ जा। ये ह त हमर घर कका के नाम हे का? अबे तोर खानदान के नाम नहीं पूछत हों मैं। बेटी फुलवा। जी गुरुजी। ये बता बेटी, मेचका कब नरियाथे? ढोढ़िया चाबथे। अरे कौन सा मौसम में नरियाथे? चिखला माटी। अरे वइसन नहीं कहत हों। बैठ। कुछ भी बोलथे यार। बेटी, मेचका ह ना बारिश के मौसम में नरियाथे। ओ, यह जाके माँ कसम। पीट पीटी सांप। बिल्कुल पत्थर के समान खड़ा हे। बेटी शकुन। जी गुरुजी। हमर जिला के मुखिया ल का कथे बेटी? कलेक्टर। हाँ, बैठ जा बेटी। बेटा टेंगू। जी गुरुजी। मैं तोला कविता याद करके बला रहे हों ना बेटा। हाँ। चल सुना बेटा। सुनाओं सर? हाँ। Yes sir. Bharat माँ के रतन बेटा बढ़िया रे। भारत माँ के रतन बहुत अच्छा। बेटा टेंगू। जी गुरुजी। तोला का कविता बोले रहे हों बेटा? जल्दी बोल बेटा। याद नहीं है रे? याद नहीं आते गुरुजी। हाँ, बैठ जा बेटा। रे चटिया, वो सो गे का रे? चल बेटा, तोला कविता सिखाय रहेंव ना कल। कौन से वाले? याद नहीं है? कौन से वाले? त तोला मालूम नहीं है? हाँ, मालूम। सुना बेटा। मोला सवाल नहीं पूछे। कविता पूछत हों। कविता पूछत हे? हाँ। कविता तो नहीं आए सर। अरे ये कविता नहीं रे, जेन तोला कल सिखाय हों तेन कविता सुना। अच्छा, मोला सिखाते वाले? हाँ। तितली रानी, तितली रानी, बागों में जब जाती हो, पेड़ पौधे को, फूल को चूचर चूचर। का चूचर चूचर रे? चूचर चूचर नहीं बेटा, चुहक चुहक कर। तितली पियासी है सर। वाह, त तितली पियासी तो ओकर पानी नहीं है। कुछ भी बोलथस, बैठ। नालायक कहीं के। गाय हमारी माता है। वाह, त गोल्लर तोर ददा है। हो सकता है। चल बेटी चंदा, तोला मस्त, तोर कल देशभक्ति गीत याद करे बर बोले रहेंव ना? करके आए हस बेटी याद? चल सुना बेटी। दिल दिया है जान भी बहुत बढ़िया बेटी। बेटी बसंती। जी गुरुजी। तोला कल देशभक्ति सिखाए रहेंव ना? जी गुरुजी। चल बता बेटी, सुना। सुना गुरुजी। हाँ। शायद मेरे तुमन ला इही सिखाए रहेंव? हाँ? मैं मर काबर नहीं गेंव भगवान ए गांव में आए के पहिली। सर। काय? इस उम्र में ना, हाँ। ऐसी ख्याल आते हैं सर। बैठ बे नालायक। दूध के दांत टूटे नहीं है, शायद मेरे शादी का ख्याल बोल रहा है। बेटी फुलवा। जी गुरुजी। तोला का दे बेटी, मोर नाक ला तहीं रख दे। जी गुरुजी। अच्छा से देशभक्ति गीत सुना। जी गुरुजी। चल सुना बेटी। ए चटिया। ओ फुलवा। चटिया, मया लागे ना। तोरे बर ये मया लागे ना। कैसे? पूरा दंदर गेंव जी। अइसन लइका कभू मत मिले कोनो गुरुजी ला। बेटी शकुन। जी गुरुजी। चल बेटी, तहीं सुना। ऐसे बैठे हुआ। सीधा बैठ। नहीं आय गुरुजी। आय? बैठ जा बेटी, बैठ जा। बेटा टेंगनू, उठ बेटा। तोला का कविता बोले रहेंव? सर, एकर बाल नहीं आय, अभी नानचुक लइका हे। आही बेटा, आही रे। याद नहीं है बेटा? बैठ जा, बैठ जा। चल बेटा चटिया, उठ। मोला नहीं जमे कहीं है। जमथे के। उठ। चल सुना। काला? मैं तोला छत्तीसगढ़ के वंदना सिखाए रहेंव ना काली। कौन से वाले हो? वाह। कौन से वाले? स्वर, स्वर। स्वर। स्वर धरत हंव। गुरुजी, हाँ, सुना बेटा। हाँ। कौन सा गाना है सर? कौन सा वाले? तोला याद नहीं है जी? हाँ, अबे। ले, कौन सा वाले बता सर? मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, जब लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब सुहाथे जी, चटनी गजब सुहाथे जी, चटनी गजब सुहाथे जी। हमर छत्तीसगढ़िया भैया बाटी संग मा खाथे जी, बाटी संग मा खाथे जी, बाटी संग मा खाथे जी। धनिया पत्ती, धनिया पत्ती डाल दे तब चटनी गजब मिठाथे। उपजे धनिया मिर्ची। मैं तोला बहुते भोकवा समझत रहे हंव। तो तोला समझना चाहिए ना सर। वाह। तब ये काय छत्तीसगढ़ में जीरा धनिया मेथी रे? बोल छत्तीसगढ़ महतारी की जय, बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। या हनी सिंह। वाह। मोला ये समझ नहीं बेटा, धनिया मेथी तो। नहीं समझस गुरुजी? हाँ। ये ओखर रचना करे हंव गुरुजी। काखर? हेलो, हमर छत्तीसगढ़िया भैया मन ना, हाँ। जब जाथे नी काम में सुबह ले, हाँ, हाँ। रात कन के बोर देथे भात ला, हाँ। मस्त बासी बन जाथे। हाँ। चटनी ल मार पीसथे, धनिया, मिर्चा, मेहल, अच्छा। का कथे ओला धनिया। हाँ। इतना मिठाथे, खाक जाथे। ओखरे बखान करे हंव गुरुजी। बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया, बैठ बेटा। अउ एक आध ठन हवे गुरुजी। हैं? देशभक्ति वाले हवे। हैं? तोर आवाज कहाँ गए कहीं? आहे बेटा, रात दिन के पूरे मारे दंदार के। सुनाच ला लगी? हाँ, हाँ बेटा। ले त। लेकिन हैं? हैं? देशभक्ति में कोई मजाक नहीं। ना, मैं कहाँ माँ कसम मजाक नहीं करे हंव। चल, सुना बेटा। सुना? हाँ। ये गोरी के, ये गोरी के गोरे गोरे गाल, ये लोहारा मा बवाल होगे रे, लोहारा मा बवाल होगे अउ देख के, अउ देख के सुंदरिया के सिंगार। अब बूढ़ा इतना नालायक लइका हे, ये देशभक्ति हे। इतना मार मार पड़ही ना तोला। कोन हा? देख गुरुजी, तोला देखत भले देखत हंव। लेकिन कइसे कर लेबे? कोन ह? तें ह। मुरई असन धर के मुरकेट दूं। त तें गुरुजी ल मारबे रे? तें स्टूडेंट मारबे। तब वो कइसे कर लेबे? तें कइसे कर लेबे? कल से स्कूल मत आबे। तें कल से स्कूल मत आबे। तोर बाप के स्कूल हे? हाँ, मोर बाप के स्कूल हे। कइसे तोर बाप के स्कूल हे? मोर बाप इहाँ काम करे। त तोर बाप काम के तोर स्कूल हे? हाँ। कल अपन बाप ला लेके आबे। तें अपन बाप ला लेके आबे। मोर बाप ला 5 साल होगे मरे रे। हाँ, त उहाँ ओला खींचत आबे। तें जादा बहस मत कर मोर से। तें बहस मत कर मोर से। नहीं त कइसे करबे? कोन ह? तें ह। तें कइसे कर लेबे? मार पड़ही ना। कोन ला? तोला। तें मोला मारबे। तें मोला मारबे। तें मोला मारबे। तें मोला मारबे। तें एती आ। का? तें मोला मारबे। उठ गुरुजी, उठ, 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 उठ। अब्बड़ मार दिस का गुरुजी? साले दीदी कर कदे कदे जगह ला लागिस गुरुजी? मोर हाथ कहाँ हे बेटी? ये दे गुरुजी, कइसे अइठा के कोलवा हो गे। जे कल नहीं मना, ते कल मारे। हाँ गुरुजी। तोर ए, टेंगू। ओ तोर भाई लेग बेटा। का गुरुजी? ओला लेग ओला। हाँ गुरुजी। तोर पूरा पोल पट्टी खोल दूं। मोर का पोल पट्टी खोलबे? हाँ। हाँ? तोर पोल पट्टी खोल दूं। मोर का पोल पट्टी खोलबे? रुक तो टेंगनू, रुक ना, छोड़ ना रे। तोर टेंगे हे पड़थे बे कांटा। हाँ, बात कर तो तोर पूरा पोल पट्टी खोल दूं इहें। का पोल पट्टी? कोन ह? ए? बतावा? बता। अच्छा, ये बताओ नोनी हो, हमर सरकार ह मध्यान्ह भोजन देथे कि नहीं दे? हाँ, कइसे? अउ पहिली खाना बनथे तहाँ ले अपन भिखारी असन फक्की धर के टेके। अरे, वो सरकार के नियम हे। कते हे? खाना बने के बाद गुरुजी ला जाके चखना रहिथे। हाँ, गुरुजी वो चखी, तो सबो चखा चखा चख डरबे। हाँ। नालायक, तू कल से स्कूल में मत आना। कोन ह? तोर जइसे लइका कोई, तोर मत आबे। तोर जइसे लइका कोई कामे नहीं हे स्कूल में। तोर असन गुरुजी कोई काम नहीं हे स्कूल में। त मैं नहीं आहूं, कोन पढ़ाही रे? हम स्टूडेंट नहीं हे, बोलते कहाँ लाबे? ते चुपचाप जा, नालायक। ते जा चुपचाप। ए, लेग बेटा। कोन ह? ते जादा बात मत कर। ते चुपचाप जा। ए, ते जादा बात मत कर। ए, ए, ए। काय? रुक ना रे, नहीं जाऊंगा, रुक। चुपचाप जा, घर जा। अउ मत आना। चल जाओ बेटी, तुंहर मन के छुट्टी होगे, जाओ। तोर कदे कदे जगह लागिस गुरुजी? वाह। जा गुरुजी। ए बेटा छेरकू, छेरकू। जी गुरुजी। सुन ना बेटा। हाँ। वो तोर भाई अभी लइका हे रे। हाँ। ओला कुछ मालूम नहीं हे। Yes sir. ते स्कूल ले जाबे ना, हाँ। तो रोज 1 घंटा पढ़ाबे। Yes sir. अब वो मोर कर तो पढ़े नहीं आए हो। हाँ। ठीक हे? Yes sir, yes sir. ओला 1 घंटा रोज पढ़ाबे बेटा। यस। काबर के हमर गाँव के हुसियार लइका हे ना? Yes sir. तो ओला 1 घंटा पढ़ाबे। ठीक? जी सर। हाँ, जा बेटा।